हमर घर कोतवाली ला देखे हो? तोर मौसी लो। ए मौसी का बेटरी गौ। ओ, भयानक डरथे। हमर घर कोतवाली भयानक डरथे तजी। अइसे दबा के रखे। कोई घर में पहुंच गे हो, कोई मोर मेसा ठाड़ हो गे, समझ जथे, ए दे रे कोतवाल चाहा बनाए कहाथे कहिके। अउ कोई मोर आँखी नान नान हो गे, उहू ल जानथे, ए दे रे कोतवाल के आँखी नान नान होत रे, जठना जठाय ल कहाथे कहिके। हाँ, भयानक सेवा करथे दाई हो। अभी जाहूँ तहन ठंडा ठंडा बासी ल दे डरही। हाँ, मोला गरम भात जिंदगी में नहीं दे आज तक के। हाँ, इतना सेवा करथे। हाँ, चलना हे घर डहन, मोर इंतजार करत होही। आई हमर घर कोतवाल हवस का वो? अइले देख के बहिनी, पारत हो, पारत हो कहिथे, ना तो ओकर हकम ठिकाना, ना तो ओकर बोंगम ठिकाना। हाँ, ओला कुकुर असन खोजत हो या, कुकुर असन गौ की। देख का ले काकर रोगहा कुकुर हा, हमरेच मुहाटी मा खाकथे वो। ले, अबे तुंहर मन का सेखी मारत, हमर घर कोतवालिन चाहा बनाथे, बासी देथे, जठना जठाथे, हैं? अउ मेरे को कुकुर समझ के मारथे। ए, आ ले ले कोतवालिन, आज तिही रबे, तिही रबे, चाहम चाहा हो जाए। हाँ, तहूँ तोर बाप के, ए, तहूँ ते असल बाप के बेटी अस। हमू असल बाप के दूध पिए हन। हमू असल माँ के दूध पिए हन। आज तिही रबे, तिही रबे, चाहम चाहा हो जाए। ते आ ले तब बता। आई हमर घर कोतवाल हवस का। दोनों जवानी की मस्ती में जो, तेरा कसूर है ना मेरा कसूर, तूने सिंगल देखा, मैंने सिंगल देखा। वाह रे मोर कुली पिक्चर के अमिताभ बच्चन। वाह रे मोर कुली पिक्चर के श्री लीली। ते कहाँ गे रहे, कहाँ गे रहे हो? वाह, मैं पारे ल गे रहे हों। आई ते पारे ल गे रहे? त मैं पारे हों तेला ते नहीं देखे हस। वाह, नहीं सुनेस नहीं कहाथे, नहीं देखे हस कहाथे। नहीं सुने। आई कहाँ का पारे हस? हमार गांव एक से एक नियम। आई का नियम हे? हाँ, हमार गांव में आज से हाँ? बहिर बट्टा बंद। त कस ते आधार के राखे रहत हो, आ कहाँ गोठियाथस तई? अरे, वइसन बात नोहे ना। त कइसन बात हे? मान लो कोई लोटा डब्बा धर के खेत खार तरिया डहन चल दिस। हाँ? कोई पकड़ा गे। हाँ? 5000 रुपया दंड। आई 5000 रुपया दंड। अउ कोई पकड़ के सरपंच पटेल ला बता दिस। हाँ? 500 रुपया इनाम। ए तई, ओ बनेच के बात हे कोतवाल, मैं ह डब्बा धर के तरिया डहन जाहूँ, तेला तैं ह पकड़बे, अउ 500 रुपया दिही ना, तेला 250-250 बांटबो हो जा। तो लाज शरम लगथे पागल, ये डब्बा धर के तरिया डहन जाही। ताने एकर पासू पासू में जाहूँ। 500 दिही तेला 250-250 बांटबो। अउ 5000 डाला तोर बाप ह दिही। आई हो का? वो देखे नहीं भाई औरत ला। मारहूँ मुटका में तीन कुटका हो जाबे अभी। मोर जान ला मत जला। ये देखत हस? मैं माँ कसम तोर आँखी में बूढ़ा दूध ला गोद दूँ। देखा ना? आई का हो गयो? ते कहाँ गे रहे? आई मैं तो लइका मन के कपड़ा काचे ला तरिया गे रहेंव। ले, अइसने बनथे। हमर गाँव म अतिक सगा सोदर आहे, हमर सगा पारा, हैं? छट्ठी खाए ला, हैं? ए साठी खाए ल जाबे वो केहेंव, अउ ए सरी मंझनिया तरिया जात हे। अई हमला जतिक जा समय मिलही, ततिक जा जाबो दाई। हैं? अब अभी सरी मंझनिया। अई त का हो गे वो? हैं? इसमें कारण है। का कारण है वो? सरी मंझनिया जाए के कारण। अई का कारण है तेला बता ना। रहत भला के मैं पासू पासू गेंव। कइसे कोतवालिन सरी मंझनिया तरिया जाथे अइसे कहिके, हैं? एकदम अइसे पचरी ल उतरत हे। एक झन टूरा अइसे पचरी ल चघत हे, हैं? अउ वो टूरा तीर में आइस, अउ कोतवालिन ल अइसे दिस, अउ टप ले हाथे में गोंजिस। आई, ओ तो मोर देवर हे वो। ए दे भौजी, लइका मन बर बिस्कुट ले लेबे, 50 रुपया दिस तेला कस गुरगुरा। मैं जान डरेंव। काला जाने हस वो? वो हमर बाई ल पइसा देथे। अई त 50 रुपया दिस ते का हो जाही वो? हम तो आज तक कोई पइसा नइ दे हन। ते हा तोर लोग लइकन पइसा नइ दे, त दूसरा के काला देबे कंजूस। मैं कोन टूरा ए तेला जान डरेंव। अई त जाना त ते बता ना। इहिचे खरे। अई बता। मैं बताहूँ। अई बता ना वो। हमर आत्मा चुराथे। अई। वो कोन टूरा जानथस? अई कोन हे वो? इहिचे के। अई। अजय चुरेंद्र हरे। ते निकल। कोन हा निकलही वो? ते निकल जा भाई, मैं तोर आदत ला जान डरेंव। अई, मोर का आदत ला जाने ते हा वो? ते यहाँ से सोझ बाय निकल जा। अई। तोर लिए संसार हे, मोर लिए दुनिया हे। मोर हित पनही के अंकार नइ हे। हैं? मोला तो झिटिया के कई झन डोकरी मन कहाथे, मोला रख ले कोतवाल, मोला रख ले कोतवाल। ते निकल। अई मोला निकल कथस। अई मोला निकल कथस। राशन कारड हा मोर नाम में, जॉब कारड हा मोर नाम में, ए आवास घर हा बने त मोर नाम में, त मैं जाहूँ ते जाहूँ कहाँ वो? ते लुट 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 मत कर। ते सोझ बाय मोर घर से मोर मुख ल काला कर। अई, देखबे बहिनी, ओतिक दिन हो गे होया, चार आना टिकली नी ले, तेकर गुण ल देखबे, बस। ले, चार आना के टिकली नी ले हे कहाथे। अई, नी ले हे तेला, नी ले हे कहाथन वो। ए लुगरा कहाँ के? ए हमर मइके के वो। ए करधन कहाँ के? ए मोर मइके के। ए चूड़ी कहाँ के? ए मोर मइके के। अउ वो टूरी कहाँ के? अई, ओ मोर मइके के। सफल तोर मइके ला हस। तैं इहाँ देखनी देखाय भावस। ते निकल चल। अई, देखबे बहिनी, मैं दुए तीन बार मइके जात हों या, ए मोर पाछू पाछू कुकुर असन घलो आही वो। जा ना। अई जात हन। जा ना। अई जात हन वो। हाँ रे मोर मुसर, ते नहीं कोई दूसर। जा ना। हाँ रे मोर बोरे बरा, घूम फिर के आबे मोरे करा। जा ना। मोर बेटी मन नी जाय ओइसन। नी जाय मोर बेटी मन हा। मत जा बेटी, मत जा। मत जा बेटी, मत जा वो। मत जा बेटी, मत जा वो। मत जा। अई चल बेटी गुंजन जाबो तोर ममा घर। ओ! अई का होगे वो? ले, वो बड़े टूरी सुते हे ते चेचकार के उठा के लेगत हे। अउ वो छोटे टूरी ल वो। अई छोटे ला, ते हा पियाबे वो, पियाबे। त मोर कर तो पिया के सामान नहीं। त ते कहीं पिया, सब ला करना हे दई। जा, हम डिस्पोजल में पियाबो। आ बेटिया। हाँ, तहन तोर बा, वही दे दुकान में दू पाकिट नड्डा लुहूँ। कत्ते जी बेटी, बोल बेटी, बोल या। हाँ। नहीं ले। कब नहीं ले हो टूरी? हैं? देखबे त खई खजाना म पेट ल भरत हे, नहीं ले। आ तहन तोर बा, दू पाकिट बिस्कुट लुहूँ। कत्ते नी ले हे बेटी? बोल बेटी, बोल या। नहीं ले, दोबला। ले, नहीं ले, दोबला। अपन के पापा ल दोबला नी कहय बेटी। त का कथे बेटी? आ तहन तोर बा, बाबा जी के ठुल्लू लुहूँ। बाबा जी के ठुल्लू खवाथे, कहाँ के उल्लू? चल बेटी गुंजन जाबो, चल, चल बेटी, तोर मामा घर जाबो, चल। घुस तो रे। किहिस रे बेटा, का किहिस रे? ये मार ह पड़त हे मोला, चाय, चाय। अब ये हवा भरत हे, साय, साय। ए कोतवाल, ओए। यहाँ का तुम्हार झगरा हे रे? देख ना पटेल, रात दिन ताय, जब देखबे त खाली लोग लइका, खाली लोग लइका के नाम से झगरा होत हे। त कस रे? तोर लोग लइका नहीं हे तुम्हर रे? नहीं, तीन झन हे, टूरी टूरी होते मन ताय। ये मन हा? कस रे कोतवाल? हाँ। ते हा गांव भर ला कानून सिखोथस। हाँ। ऐ घूम घूम के हांका पारथस। हाँ। कि भाई ऑपरेशन में जात जाओ, छोटे परिवार सुखी परिवार, महंगाई के जमाना हे, परिवार मत बढ़ाओ कहिके। हाँ। त जगह जगह शिविर लगे हे, कोतवालिन ला ऑपरेशन में नहीं भेज देते रे। त पहिली नहीं बताते। मैं जानत हूँ। भेज दे। जा भेज दे जा। ए, ए, कोतवालिन। आई, काय कोतवाल, काय? वाह, पटेल एक नंबर बात बतात हे। आई, का बात हे? ज्यादा परिवार मत बढ़ा रे कोतवाल। हाँ। महंगाई के जमाना हे। हाँ। कोतवालिन ला ऑपरेशन में भेज दे कथे। अइसे दई, हमला पिराथे। ये दे। आई सुनत हस कोतवाल, हमर लोग लइका ला हम हा पालबो, तुनी पटेल हे, तैन हा पालियो, तेकर ले अपने हे नी चल देतिस, घुर घुर हम। कितना अक्कल वाला है मेरा भारी अक्कल वाला है, भाई। भारी। एक नंबर बात बोले हे। अरे। ए पटेल। हाँ। केहेंव। जा, भेज दे जा। ऑपरेशन में जाबे हो कथों। हाँ, हाँ। त का कथे? सीताई हमला पिराथे। हाँ। त एको बार अउ गे रिहिसे? नहीं, ओकर जेठानी मन बताथे। अच्छा, हाँ, हाँ, ओकर जेठानी मन बताइन होही। त? अरे, कइसे करबे कोतवाल? हाँ। माई लोगन के जात डर रहिस घला होही। हाँ। आजकल तो टूरा जात मन बर एलटीटी निकल गे हे रे। गऊ। वो 10 मिनट में हो जाथे जी। अरे। ते जाबे, 10 मिनट में हो जाही, ते आबे, घर के सारी काम धाम ल कर सकथस। वाह, साइकिल घलो चला डरहूँ। आराम से। त इही तो बात हे ना, मोला डर लागथे। ओला पिराथे, एला डर लागथे, बने, अइसने परिवार ला बढ़ात रहो। त कोतवालिन कहत रिहिसे। कइसे कहत रिहिसे? ए, तोला चल देतिस कहिके। हैं? एक तो वो कोतवालिन ला समझ नहीं आइस ते नहीं आइस, वो कहि दिस ते कहि दिस, तहूँ कहि दे रे। का बता रे कोतवाल, हैं? तुमन परिवार ला बढ़ाहू अउ मैं जाके ऑपरेशन करहूँ त तुम्हर समस्या हल हो जाही रे। आजकल ना कोई ला नियम रस्ता बताना घला मूर्खतापूर्ण हे, हैं? मूर्ख ला बताए ज्ञान, मुरुख हलाए दूनों कान। हला रे बाबू, हला, हला। त कहीं काम से आए रहे? काम से आए रहेंव यार, बेमझाक मड़ा दे का पूरा। काम? अरे कोतवाल, काला बताओं, अरे वो दे सड़क तीर के बहरा रे। हाँ, ए करा। हाँ, वो धान ह अब लुए के लइक हो गे हे, लगा लकर धकर। ते वो दे गरवा मन बीच में जाके भिड़थे रे भाई। त भैया नी रूंधा हे त चरबेच करही। अरे उही ल रूंध देतिस कहिके बनिहार खोजत हों, ये गली ले वो गली कोतवाल। अभी कहाँ मिलही, अभी सब अपन अपन धान लुवत हे। भई ये। मोला कबे त मैं हों खाली। अरे ठौका कहत हस कोतवाल। वो दुई दिन। दुए दिन ना? हाँ। अरे त नहीं रे भाई, ये दे कतिक पैसा कौड़ी लेबे तेला बता अउ रूंध देबे भाई। रोजी रोटी? हाँ। 220। ले बन जाही, रूंध देबे चल। कोतवालिन के 200। त कांटा ल तें ह रूंधबे त कोतवालिन के काक से त घर में का करही? ऊंचे बइठे रही। ऊंचे रही। ओकर कतका देर लगही? 200। सबो कतका हो जाही रे? 420। 420 तो खुदे हस तें। चल ठीक हे, रूंध देबे। मैं हा रूंध के आ जाहूँ, है नहीं? आ जाबे। ले ठीक हे। आई, काय कोतवाल, काय? आ जाना। झकझिक झकझिक करत हे। आई त का हो गयो? मन प्यार से आती ते बेंदरी नाचना चाहत हे। मने त आ जाना कहत हे, त आत हो जाई। मोर नौकरी मिल गे। आई तोला नौकरी मिल गे। त 2 दिन के। कते हा 2 दिन के नौकरी करत हो यो? त रोजी रोटी कतिक दूहूँ के सियान? दूनों मिला के 420। ए तई, अब तो हमर किस्मत हा जाग गे, अब तो बइठे बइठे खाबो। बइठे बइठे खाबे। पहिली वो मरियाए मरियाए खात रहिसे। पैसा धर। आई ले दे। बने सही साग रांधबे। आई काला रांधहूँ। नवरात्रि निकल गे, देवारी निकल गे, आज तक बने साग नहीं मिली। आई। अउ जा कोतवालिन कहना मान। आई मैं का कहना ला माना? अउ जा कोतवालिन कहना मान, अउ मोर बर दू ठन अंडा लान। जय गंगा। आई, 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 आई। अभी हफ्ता भर नहीं होय सत्संग में जुड़े, जहाँ तोर अंडा, कुकरी, मछरी। बरबट्टी अउ करेला लान ले कदे दई। गऊ। त? ले वइसने लान। हाँ, वो। ले मैं जात हँव ना। आई ले जा ना। कोतवाली। हाय। ए दई। मर जावाँ। Oh my God। तोरे गुरतुरी बोली मोला। तोरे गुरतुरी बोली मोला मार मारे। मार मारे, मार मारे, मार मारे। तोरे गुरतुरी बोली मोला मार मारे। तोरे गुरतुरी बोली मोला मार मारे। अरे गिजिर गिजिर करती हो। ईमान से भैया। एक नंबर फबती हो। ए दई। चल हमें तो बता कोतवालिन, कोन से मंजन घसती हो? आई सुनत हस कोतवाल, लाल मिर्ची, हरी मिर्ची, मिर्ची बड़ी तेज। अरे दादा रे। लाल मिर्ची, हरी मिर्ची, मिर्ची बड़ी तेज। अरे वाह। मोर कोतवाल दुबला पतला दिमाग बड़ा तेज। कोतवालिन। आई काय कोतवाल? I believe you.